अभी शाम के 5 बज गे संगवारी हो, अउ मैं ह बनात हूँ चीला रोटी। कोन कोन चीला रोटी खाथे तो बताहू संगवारी हो कमेंट करके। चूल्हा में? हाँ, चूल्हा में बनात हन हमन, वो भी उड़ीद के। उड़ीद के? हाँ, उड़ीद के चीला रोटी ये बनात हे। पीसे हा? हाँ। या। पीसे हूँ, बनात हूँ दे। हाँ। कोन कोन ला खाना हे तो कमेंट करके बताहू संगवारी हो, बहुत सारा बनात हूँ दे, कंजीन हावे। शुरू करे हे मतलब ना? हाँ। अभी बनात हूँ मतलब। हाँ ना, ठीक है ना। अभी स्टार्टिंग होए हे, जोन जोन ला खाना हे तो कमेंट करके जल्दी जल्दी बताहू संगवारी हो। पहुँचाए जाबे का? हाँ, पार्सल कर दूँ। संगवारी मन करा? हाँ, संगवारी मन ला पहुँचाहूँ कहिके तो पूछत हूँ का। एक बार खाही तो दोबारा पूछत पूछत रही। मतलब खवाना अच्छे संगवारी मन ला चीला रोटी नहीं है? हाँ। हैं? हाँ। अरे, देखो संगवारी हो, जेला जेला चीला रोटी खाना हे तो आहू, हमर घर तो पूरा खवाहूँ, सब झन ला दावत हे कहाथे। नहीं? हाँ। अउ सांझ के चीला रोटी बनात हे। अउ हमर बाबू वही तो उठ गे, ओला तो वीडियो बनात रहे ले मतलब तकलीफ हो जाथे। मोर डहा ला गुर्री गुर्री देखत हे। ओला काबर बनाए नहीं कहास वो? वीडियो? हाँ? ओला बना कथों तो मैं नहीं बनाओं कथे, मतलब बड़े होही त बनाही हो। बड़े होही त बनाही? आथे नहीं। हाँ, मतलब वो तो खाए के लालच में देख डारिस ना। हाँ, रोटी के लालच में। ले तो बेटा, हेलो संगवारी हो कथे। हैं? ये हा देख के। ले कह दे ना संगवारी, मतलब बाय बाय संगवारी हो कह दे, कह दे। तोला देख जी। ये देखो संगवारी हो, कैसे करत हे रोटी खाए बर, मोला मारत हे दे। अब बहुत ज्यादा खाइच के बेरा आथे संगवारी हो, बाकी टाइम नहीं आए, बिल्कुल खाइस हे ना, सुते रहिस ते अभी उठत हे। इसने रोटी लाथा तो बताहू संगवारी हो कमेंट करके, अउ कोई नहीं ना है तो इसने उड़ीद अउ चाउर ला भी बना के देखहू, अब मतलब खा के एकर टेस्ट कुछ ज्यादा अच्छा रथे अउ अच्छा लागथे। हमर लइका मन दू दू तीन तीन ठो खाई संगवारी हो, भात नहीं खाए, मतलब इसने वाला रोटी बहुत ज्यादा खाथे। संगवारी मन ला बताते नहीं है, हमर नवा आईडी है, का नाम से? असोदा साहू के नाम से है संगवारी हो। एक ठो आईडी डेड हो गे नहीं? हाँ। तेकर सेती नया आईडी खोले हन, एमे लाइक सब्सक्राइब करहू संगवारी मन, तब जाके हमू मन फेर आगे बढ़े सकबो। एक ठो चैनल तो साथ नहीं दिस मतलब नहीं। हाँ। एमे लॉन्ग वीडियो ही डेली। हमन ह मतलब कुकिंग वाला वीडियो नहीं, मतलब जे मन लागथे तेला डाल देथन नहीं। हाँ। हैं? हाँ। ब्लॉगिंग के लिए जो हमन का संगवारी मन बहुत अच्छा काय कहते तो सपोर्ट करत रही, उसने एमे भी करी। लेकिन डालत हन ने हो, देखो आगे उड़ जाही तो कोई बात नहीं है, लेकिन अभी तो फिर नया बना के चलत हन ना हमन ह। हाँ। नहीं? हाँ। का पता चली बाद में फिर वह डेड हो गई तो फिर तकलीफ है। तब कहीं कहीं नहीं कहास संगवारी मन ला, नवा चैनल रे, सब्सक्राइब। तभे तो कहाथों संगवारी मन ला, मोर नवा आईडी खोले हो संगवारी हो, मतलब लाइक कमेंट शेयर करहू, मतलब अच्छा से जिसने पहली सपोर्ट करत हे, तिसने एमे भी करहू संगवारी हो, तो हमन के सपोर्ट करत हे, तेकर सेती हमन मतलब आगे बढ़ सकत हन, नहीं तो कहाथों संगवारी मन ला। पानी गिरत हे संगवारी हो, हमर कोती, अब काकर काकर कोती गिरत हे तो कमेंट करके बताओ, एक एक ठो गिरे के स्टार्ट हो गए। तो चूल्हा में कैसे करत हस सब? गैस में जब चूल्हा में। बंद करबे? हाँ, ज्यादा पानी गिरी तो पूरा बंद कर दो, पानी गिरत हे ना। हाँ, हाँ।